साल मनैते मनैते ई मनल खाना तो लगी थे कि 1 साल इनको मनावे, तब तो हमारे हो ही गई यूपीएससी की। कोई समस्या ना है, असली मत धीरे मौका नहीं है, कहीं चल जीती तो चल जीती, कोई दिक्कत ना है, एक जीवन है ये समझता है। पढ़ते लिखते अगर एक जगह कोई और भी लड़की रहती चाहे लड़का रहती, कोई जेंडर रहेगा ना, टैलेंटेड रहेगा, मेरा बस में रहेगा तो हम उसको पढ़ाएंगे। हम बाहर में जाएंगे तो हमको कौन सी कहेगा 4 आदमी है कि भौजैया के भेजल के बाहर पढ़ लगी अपने, अब दोनों भाई घरवा में अपने खाना बनावा है, अपने खा है, अपने कपड़वा धोवा है, तैसन बियाह कर ले का ले साला 3 साल हो गया। जल्दी चला ना जी, 2 घंटा तोरा मेकअप करे में लगा हो, फिर छूट जी तो ट्रेन तक कहेगा कि छोड़वा देला। बस तोरी की कितना बकाई था जी, देखा तो घड़िए टाइम होले कि ना होले जे। हाँ हमरा पास तो घड़िए है। ठीक है जो। अरे देख तू कहाँ ले रे, चल ले चल तो उठा तो। कहाँ लेके जा रहा है सामानवा? अरे पढ़े जा रहे है, अगला सोमवार से कोचिंग शुरू हो रही है, यूपीएससी की तैयारी चल रही है यार। अरे पागल उगल हम जी, कोई मती मार दिलो तोरा, पढ़े लगी जाता थून ओनी कुछ बन के रह गए थून ता कौची करबा। ए पागल सब ना हमें चल, ये सब ना कुछ हो तो कहीं ना जाता थून। चला भाई चला अंदर चला, तू धातुरा खा के ले रे, छोड़ रहे थे हम पहुंचा देबे। खबरदार चलिए अंदर। अरे रह दे, ये घर में हमरा पढ़े लिखे लगे ना मिलत जी, जितना यूपीएससी अटेम्प्ट करे में ना लगती होता ना तो तोहनी के मनावे में लगी था बजी। 3 साल मनैते मनैते ई मनल खाना तो लगी थे कि 1 साल इनको मनावे, तब तो हमारे हो ही गई यूपीएससी की। अरे बरा बोले नहीं चल तू। अरे कहाँ जा रहे हैं, रखिए सामान रखिए पहले, चलो भाई सोना चला। पागल उगल हो गया? अरे अरे हम नहीं पागल हुए, नहीं जाएंगे कहीं पढ़ने के लिए। चलिए भाभी आप अंदर चलिए पहले। अरे तू बैठ तो, तेरे तू बैठे तो अभी बैठिए, चलिए। हाँ बैठे ना, हाँ बैठिए, चलिए तो पहले बैठिए, हाँ बैठिए पहले भाई, पहले आप अंदर जाइए, अभी सामान लेके जाइए पहले। तू तू कहीं ना जीवा, तू एता तू एता खड़ा रह, तू तू बैठा, तू बैठा बैठा ऐसे। अब तू ये बताओ कि तेरा हुल्ला कोची कहाँ कहाँ घूमते रहे, केरा पास बैठा है, काका सुन के आवे रे? हम रहे अपन बाहर रहे और कोची रहे, जब मन न लगे तो घर से दूर रहे, हम अपन दोस्त यार के साथ रहे। कौन दोस्त यार गधा के साथ तू रह रहे हैं आजकल? कौन ची सीख के आ रहे हैं, उल्टा फुल्टा बात कर रहे हैं। तो के कह दल को औरत के ना पढ़ना चाहिए और ना जीती पढ़े, सब कौन दिमाग में तुमको डाल रहा है रे? हमारा कोई दिमाग में डालेगा, हम इतना बुड़बक हो गए हैं? हम भारी बुड़बक है, तोरा मालूम नहीं है, तू भारी बुड़बक है। इतना आप हमको से बहस नहीं कीजिए, समझा? तुमसे बहस न करें ऐसी, तुम मतलब कोई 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 तुम्हारे पास रीजन नहीं है, तुम ऐसी बिना मतलब के तू आके बोलेगा कि नहीं। सब लड़ाई के कारण ही भाऊजी हैं, भाऊजी अगर जा नहीं जाते तो हम जो लड़ाई नहीं करते हम लोग। हाँ भाऊजी कारण है, तुम्हारा अज्ञानता कोई कारण नहीं है, खुद इतना मूर्खतापूर्ण बात कर रहे हो, खुद इतना मूर्ख जैसा बिहेव कर रहे हो, अब भाऊजी कारण है, ई कारण है रे। आप हमको नहीं बहस कीजिए, हम बोल रहे हैं हम बाहर में जाएंगे तो हमको कौन सी कहेगा 4 आदमी है कि भौजैया के भेजल के बाहर पढ़ लगी अपने, अब दोनों भाई घरवा में अपने खाना बनावा है, अपने खा है, अपने कपड़वा धोवा है, तैसन बियाह कर ले का ले। साला 3 साल हो गए हम चच्चा नहीं बने हैं। अरे तो का जरूरत है चच्चा बनने का? चच्चा बन के का कवाड़ लोगे, का उखाड़ लोगे, का पालोगे? हैं चच्चा बनना है इनको। अरे पुलिस बन जाता तुम, इंस्पेक्टर बन जाता तुम, टीचर बन जाता तुम, खुद तो कुछ बना नहीं। ये बेचारी पढ़ लिख करके अच्छा नंबर लाई है तो इसके स्कोप है कि कुछ करेगी, इसको भेज रहे हैं तो तुमको आंख लग रहा है। तुमको दिक्कत क्या है हमको ये बताओ ना, समस्या क्या है? पढ़ लेगी, पढ़ लेगी, अच्छा पोस्ट पे चली जाएगी, तुमको क्या समस्या उससे? इससे गौरव न मिलेगा जी, प्राउड न फील होगा, नामे न रोशन होगा, क्या हो जाएगा? गड़बड़ क्या तुमको इसमें निगेटिव क्या दिख रहा है हमको ये बताओ? गड़बड़ ये होगा कि हमारा घर डगमगा जाएगा, हमारा घर कोई संभालेगा नहीं, हमको ये गड़बड़, हमको ये डर लग रहा है। कैसे हमको इनको पढ़ने से क्या दिक्कत होगा, हमको अपना घर से दिक्कत हो जाएगा। तो फिर कैसे न संभालेगा? जौन माँ पढ़ल लिखल रहती है वो तो और बढ़िया है कि बाल बुतरू के पढ़ावे में काम देगी है। जेकर माये बाबू न पढ़ल लिखल रहेगा तो स्कूल जाएगा, स्कूल में ढेंडलाई करेगा, घर आके घरों ढेंडलाई करेगा, घरों कोई देखे वाला नहीं है। लेकिन माए बाप पढ़ल लिखल होगा तो समझो कि बाल बच्चा कितना पढ़ेगा। तो देखा होगा ना जी कि डॉक्टर के खानदान में माँ भी डॉक्टर, बाप भी डॉक्टर, बच्चा भी पैदा लेता है तो उसको भी डॉक्टर लोग बना देता है, तो अच्छा जगह पहुंचा देता है, पढ़ल लिखल है तब है ना। तो तुमको कौन बोल दिया कि घर बिलट जाएगा? मंगलयान पर जब भेजना था, मंगल पर मंगलयान मिशन जब जा रहा था भारत से, तो उसमें जितना भी महिलाएं थी साइंटिस्ट, तो उनका घर बिलट गया, उनका पति नहीं है, उनका बाल बच्चा नहीं है, उनका घर सुखी नहीं है। पता करो तो जाके कौन तुमको ये सब बोल दिया? इसीलिए कहते हैं अल्लर बल्लर पागल आदमी, मूर्ख आदमी, अनपढ़ आदमी, अनगवार आदमी, जिसके पास विवेक नहीं है, उनके पास मत बैठल करो, औसा संगत मत करो। कि मंगल तंगल यान के हम औरत मेहरारू के ना जाना, ये हम जितना के तू नाम ले ला समझ ला, लेकिन हम इतना जाना है कि हमारे दोस्त लोग जो नौसा में रह, जो परवलपुर में रह, जो जहानाबाद में रह, जो आरा में रह, जो बक्सर में रह, जो मुजफ्फरपुर सासाराम, वो सब कहा ले हमरा कि हमारे मेहरारू बहुत पढ़े में तेज है, पढ़ला के बाद ऐसा 9 2 11 होलन ना, वो हमरा हर दिन कहा है ये भाई हमर मेहरारू बहुत अंग्रेजी बोलती है, ऐसा अंग्रेजी में पट्टा पढ़ेलन ना कि सब ठीक हो गलन। त एगो बात बताओ ना, हमर तो जितना दोस्तवन हाउ इंग्लैंड से आइल रे, इंग्लैंड से आइल जो उनका औरतिया अंग्रेजी बोला हलू तो उन्हीं खुश होवा हलू इतना बोल दिखावा ले आओ कोची इंग्लैंड से दिखावा हले ना। त जब वही देखावटी हलै तो उन्हीं का औरतियों उसने देखावटी होते तो भाग गेलै। तोरा का लगा हमरा ई बात बताओ कि पूरा स्टेट भर में नहीं टॉप कइल के रे, तू ने ढिंडोरा पिटलियाल मिठाई बांटलियाल। हां और अंग्रेजी में भी टॉप नंबर लेल के हल। हां लेकिन आज तक कभी भी तू देखल नहीं कि एकरा अंग्रेजी में बतियेते तोरा से हमरा से बाबूजी से मैया से चाहे अपन घरे भी बतिया है तो कभी भी सुनल नहीं एकरा अंग्रेजी में बोलते ना बहरा बोले रे। का पता हमरा ना पता, का पता कुछ पते तो तोरा ना रहा हो। दिक्कत यही तो हो कि जरा कुछ ना पता रहा है ना वही सारा समाज के ठेकेदार बन जाए। पता रहे वाला समाज के ठेकेदार बने तो समाज कहाँ से कहाँ पहुंच जाए। एगो बात बताइए, इंसान के ना आसमान तक पहुंचना है ना तो ओकर पैर के जड़ जो है ना मजबूती से जमीन में गड़ल रहे के चाहिए। और कब हो सका है? वो तबे हो सका है जब वो अपन माँ और मातृभाषा से जुड़ल रहे। ऐसे तो कही थी कि न जा पड़े बारे घरे से जुड़ल रहा, घरे रहा, घरे से जुड़ल है। एकरा देखल नहीं है कभी इंग्लिश बोलते कि मगही बोलते, कोची बोलते सुननी है मगही। तो फिर अपन मातृभाषा से जुड़ल है, एकर मतलब है कि रूटेड है। जब अपन माँ मातृभाषा से जुड़ल है, अपन संस्कार से जुड़ल है, वो कभी भी गलत ना उठा सका है। हमरा इतना बहस ना करा, समझ ला। हमरा एकदम माथा ना फटी था, इतना चिल्ला चिल्ला के बोली। ऐसे ने माथा फटा है बुआ, ऐसे ने माथा फटा है। जब गलत आदमी के सही जवाब देवे वाला मिल जाए ना तो ऐसे ही माथा फटा है। हाँ हाँ हाँ, इतना चिल्ला चिल्ला के बोले थोका सुना ना जा भाजी, तू समझ ला हम बोल दे बाबा, तू कह दे पहले बैगर खा। बस कर जी, तखनी से सुनते सुनते माथा फटी दे, भाग दे थन, ई करथन ई करथन, कौची करबी जी? चरित्र सर्टिफिकेट बाटे वाला कौची हो ठेकेदार हो जी? मतलब सब कुछ तो तोहनीये के मर्जी से करी थी, खाना तोहनी के मर्जी से, सुतना उठना बैठना सब कुछ तोहनीये के मर्जी से करी थी जी। ऐसा करा लावा एगो पगहा अनाथ दा अब बांध दा खुटवा में, वैसे ही कर करके सगरो करते रहो काम। ठीक? अरे शांत हो जाओ, चिंता मत, शांत हो जाओ। अभी तो इतना बहस करी था तुम, पढ़ला लिखला के बात कितना करते तुम तो पता चलता है। तोरे ना बोल रहे रे, छोड़ना ही है रे, छोड़ने वाला तो बोलवा ना कर दे इतना। अपन बात के मतलब रखू का अधिकार ना है रा। बस करा हमरा बोले दीजिए। मैया बाबू से कभी सुना नहीं ऐसे बात थे, कितनों बोलना पर कभी ऊंचा आवाज में बात की आज तक ना। तो फिर यार इतना पढ़ल लिखल है, इतना टैलेंटेड है, इतना का दिक्कत है? ठीक है, जे होती जे होते, हमरा कोई दिक्कत नहीं, कोई समस्या ना है। असली मार धीरे मौगा ना ही है, कहीं चल जीती तो चल जीती, कोई दिक्कत ना है। एकर जीवन है ये समझता है। पढ़ते लिखते अगर एक जगह कोई और भी लड़की रहती चाहे लड़का रहती, कोई जेंडर रहेगा ना, टैलेंटेड रहेगा, मेरा बस में रहेगा तो हम उसको पढ़ाएंगे। चलिए जी, समझा बात के? ये सब बात तुमको खाली समझ गए थे, खाली हम आपको टेस्ट कर रहे थे कि आपको अपना मेहरारू पर कितना भरोसा है। अभी हमको दिख गया आपका मर्दानगी, बढ़िया बात है। ना मार मारेंगे ना रे, कि मारेंगे 10 गिनेंगे एक, सरवा ट्रेन छोड़वा देगा। अरे चलिए महाराज, चलिए महाराज, चलो नौटंकी करके रखा हुआ, चलो जल्दी। लेकिन भाजी एक बात याद रखिए, ठीक ना? हुआ गेला के बाद ना भैया को रोज फोन करिया, ठीक ना? हम करबी फोन कभी कभी, तो हमारा हाल चाल ले लिया, समझ ला? रोज ले तो हाल चला, देख के संभाल के चला।